पेडिग्री रे पानी अधिक देदेले से जानिकी होउची खाउची खाइकी एठी पानी पिउची जाउची जा मेडिसिन खाइबा मेडिसिन कथा कहनी से पुणी पळेबो जा 15 मिनिट घंटा जा 15 मिनिट वाला दरकार तो এইটা भी सही है ए आम जा खाबना आम भात खाइया এইটা भी सही है भात खाइया डाली खाइया से गैस होला माने से जइला ता कथा ड्रग्स मेडिसिन खाइबा को केमती दुष्ट होउची ये जमा है देख से खाली छाटे बिटे तो छाड़ दे मोड़ियो ना हां करी के उठाइ दो तो गोड़ दिटा धरि के उल्टा हो आउ थोड़ा उल्टा हो ए सो इनते तू छाड़ थोड़ी पड़ कामड़बू तो कामड़ छाड़ दी बासना आइले रे ये देसी तू देसी पीले तोर ठीक अछि खुआ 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 ताकू खुआ धीरे के ना खाइ दे तू पळेबो तते काहे ते हरण करू देख चुकिना सोइला से कहला हम तो खाइबी और काहे का जबरदस्ती करियो मु आराम से खाइबी आ करे कल से खोलू नहीं खोल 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 अरे खोलू नु देख जानी खोलली अरे खोलू नु चाबे हे जागा चापना चापिले चापिले खोलियो दे खोल खोल से आखी बुझी के सोइलानी जानी खोलू नु का अरे खोलू नु ये भाई पार्टी खोलू नु को आ कर दे सीधा चापी रखी कामुला आगर सारा हे जागा चिपुनु रामू चिपिया पड़ो नथि खोल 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 से बंद कर दो जाले तिगो आगर जा आउ टिके ना आउ टिके अछि आउ टिके बे मत तो गैस हो तू हमर कोन एटा गोटे एरिया छड़ी ना पळे एटा गोटे मेडिसिन गला आउट अछि आ गोटे मेडिसिन अछि से पूरा ए इलो आउट अछि बा तू टिके बळियाटा रही जा रे शांता पड़ जा रे सोई पड़लु हमर सोई पड़ सो जुगना सो कथा माने देखा जीव पड़ तू तो नाम तो न भेडी दिनी सो जुगना कोनडा खोज जाऊ सो जुगना एटा होची क्रिटिकल मेडिसिन ये तो आठू बाबा ये तो आठू बलिया जानना तो आंटा के थोड़ा पूरा खोली के रखिबा आंटा पूरा खोली के रखिबा सेउडा खाइला सी आउरी हराण करियो एटा बहलियाटा ना से गळीबनी भलरे टाइम लागियो से गळिया पई से अनुसार खोली के ताको चापी रखी थरे के तो आउ तो मु केंदे एकुडिया खोइला सी कोन करियो कहलु ता ऊपर गोड़ हाथ नदी देबी चापी की रहिला ना बेसी से चाको तार निश्वास जीवनी मु ताको धीरे तू आउ तू धीरे पूरा निश्वास होला ताको आज गाधे दवा भला बरे निश्वास जा जाउ साबुन उडाणी हारी ता नले हळदी लगे कि नले गाधे आटे खोल देलो हां खोल दे ताको दे बस हे दे अणे की रखी दे नहीं से तो ढोकिले सिना को नले उकाय दबा से थाउ से बहले एडी पड़ी गला टिके नागु से टिपी रे अछि एटा अणे की रखी आउ थरे दे दे पेडी रे खाइबा नहीं मेडिसिन कहला सी देखिया ए इता भीतर देख तार टपड़ बोया नहीं तो फाटी थे सब जा पहले आ एडी सो तू सफा कर सोट से आउ दिया भाई शिवा आ सोइबन से पळेलाणी गाड़ी बसी दउजो ता भीतर पळेलाणी एरा
ବାହାର ବାହାର ଶୋ ତୁ ଏଇଟା ଥୋଇ ଦେ ସେଇଥିପାଇଁ ସେ କହୁଛି ଆଉ ଶୋ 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 ଚୁକୁନା ଏ ଚାଟିଲୁ ଟିକେ ଚାଟି ଦେଲୁ ଏଇଟା ଚାଟି ଦେଲୁ ଚାଟେ ଚାଟେ ହଁ ଚାଟେ ଚାଟେ ଏଠି ଚାଟେ ହଁ ଚାଟି ଦେ ସେଇଟା ଜାଟୁନି ନାଇଁ ଚାଟି ଦେବ ଚାଟି ଦେଲା ଚାଟେ ଚାଟେ ମେଡିସିନ ଚାଟୁନି ସେ ମେଡିସିନ ସାଇଡ ଗୁଡା ଚାଟୁଛି ହେଇଥାଉ ସେ ମେଡିସିନ ନା କହିଲେ ସେ क्या करते ଆଉ ଚାଟି ପିଟି ହବ ଆଙ୍କର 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 से न खाओ ନା ସିଏ ତ ଏତିକି ଲାଗ ରୁହେ ଆଉ ତାକୁ ଢାଳିଲେ ଚାଲ ଚାଲ ଚଲା ଏଇଟା ଆଗକୁ ଚଲା वो इयाडे आगु को आसिले ना साइड रे रही कि सळा कैमो पूरा चल चल आगे चल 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 हाँ चल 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 तू ता माँ तो जाइलु चल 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 आशा जाग आसो आसो चल जाग आसो चल चल ଆଉ ଟିକେ ସେ ସିମେଣ୍ଟ ଲାଷ୍ଟ ଟାଇମ ଚାଲ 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 ସେତିକି ତା ମେଡିସିନଟା ଖୁଆଏ ତାକୁ ହକୁରି ହବ ଆମ ବାସ୍ନା ହେଲେ ସିଏ ସମ୍ଭାଳିବନି ଆଉ କର ए मेडिसिन पूरा स्मेल हो जाती है जाग याडे देखिए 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 ऊपर को हाँ देखिया थमणी देखाबे ଗାଧେଇଲା ବେଳେ ଚଲେଇବ ହଉ ଚାଲ ତାକୁ ଗାଧେଇବାକୁ ନେଇଯିବା ଏଇ ହିଆଡ଼କୁ ଗଲା ସିଆଡ଼େ ଏ ପଳେଇଲା ରେ ଗାଙ୍ଗୁଲା ଉଠିଲାଣି ଏ ଗାଧେଇବ ଆଜି ଯାଇକି ସିଏ ଆଜି ଗାଧେଇବ ଗାଧେଇ ସାରି ତାକୁ ପାଉଡର ଇଆଡେ ଗାଧେଇବା ତା ପାଇଁ ସାମ୍ପୁ ବି ଯାଇଛି ସେ ଗାଧେଇବ ଆଜି ଗାଙ୍ଗୁଲାରେ ଚାଲ ଗାଧେଇବ ଚାଲ ଏ ନଳକୂପ ଯିବ ଗାଧେଇବ ଗୋଟେ ପାଉଡର ଆଇଛି 250 ଟଙ୍କା ଚାଲ ଗାଧେଇବ ଚାଲ ଗାଧେଇବ ଗୋଟେ ଫଟୋଟେ ଉଠା ସେଇଥିରେ ଫଟୋ ଉଠେଇବ ଗାଧେଇବ ଖାଲି ଛୋଟ ଫଟୋ ହଉଛି ଓ ଆଜି ଗାଧୁଆ ହବ ଆଜି ଗାଧୁଆ ହବ ଆଜି ଗାଧୁଆ ହବ ସିଏ नाटक कमल भितर जाई रहउजे केन घर साम्पू भितर लगेबो जाई काली हगी देछ नाइ तो मो पाखे थरा मुक्ति बाहर पड़ा तेरे लटिया काम नाइ भाटिका अरे तो गोटे कोण धले सिना से जियो काम दो न करे साम्पू चीजा बरा ओ साम्पू चीजा आइगला अब से साम्पू लगे गाधेबो गाधा गाधा याडा उन ओय ता हेई तो सब जगह घस दे तू लेडी शैम्पू आनी गई तू अंडे शैम्पू आनी अरे ना देता सब बड़े ज्वर फर हमें आ मेडिसिन खाई केते मली बाहर देखु ना तो घस बोले घस ज्वर हो पचे घस गोड़ मुंडा गाधेला रे बापा को ठीक हसी को ना तो बो को हसी जइते आसी कुकुर गसा का भाग्य थिला ता मुह पो भले गस पांडी आनी शैम्पू पाइलानी ता गोड़ हाथ सबड़े घसु ना खाली पेट सबड़े पूरा घसु भले रे नख कटा हबो लख काली गाधे सरी लख काटी देते भल तार गाधी था ना चिकन खाई था
गाधुआ हब सी 10 मिनट हो गई सी तू गाधुआ ये सारा कथा मानुनी माड हम तो कथा मानु ଡୋଟର ବାଲି ଭାଲି ହେଇକି ଗାଧଉଛି ଏଡୁ କୁଆଡେ ଛଡା ହବ ତୋତେ ତା ମୁହଁ ଫୁଅ ତା କାନ ଫାନ ତା ନାକ ଫାକ ସବୁ କାଲି ଖେଳ ହଉଥିଲା ଆଜି ଗାଧୁଆ ହବ ନା ତାକୁ ବୁଡେଇ ଦେ ଡାଇରେକ୍ଟ ଧ ତାକୁ ବୁଡେଇ ଦେ ତା ମୁହଁଟା ଟିକେ ମକ ଦେ ତା ମୁହଁଟା ମକ ଦେଲୁନି ପାଣି ଚାଟୁଛି ସଇଲା ଆଉ ଟିକେ ହଁ ପାଣି ଢାଲ ବୁଡେଇ ଦେ ପୁରା ତାକୁ ସିଏ ଗାଧି ସାରିଲେଣି ଧରୁନୁ ମରିଯାଉଛି ସିଏ ଧଇଲେ ଗାଧା ଭୟ ଲାଗୁଛି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି ସିଏ ଛାଟି ପିଟି ହବ ତା ଗାଧେଇ ସିଏ ଚାକିରି ତା ଯନ୍ତ୍ର ପୁରା ଏଇଠି ରହୁନୁ ଭଲ ଗାଧେଇଲେ ଖିଆ ରହିଲା ଆଉ ହଲଚଲ ହେଲା ତାଙ୍କ ଧରା ହେଲା ଜାଣିନୁ କାଲି କୁକୁର ରଖିଦେଲେ କଣ ହବ ତାଙ୍କ ଧରି ସିଏ ପାଇଯିବ ରହିଲା ହଲଚଲ ହେଲା ଆଉ ତୁ ତାକୁ ଗାଧେଇ ଦେ କେତେ ଗାଧଉଛ ଭଲ ମୁହଁରେ ପକାନା ନାଇଁ ବେଶୀ କରନା ବେଶୀ ପାଣି ଗଲେ ଆଜି ଫାଷ୍ଟ ଟାଇମ ସେ ଗାଧେଇଲା ଆଗ ଦିଟା ଟାଙ୍କୁ ଏମିତି ଛନ୍ଦିକି ଧରିବ ହଁ ଏଇବା ତାକୁ ମେଡିସିନ ଖାଇଲା ବେଳେ ଧରୁଛି ତାକୁ 4ଟା ଟାଙ୍କା ଧରା ହେଇଗଲା ହଁ ଛାଡେ ଚାଲ ଛାଡ ଦଉ ସେ ଖରା ଟିକେ ଠିଆ କରିଦବୁ ଖରା ଠିଆ ଠିଆ କର ତାକୁ ଠିଆ ଛାଡ ସେ ଦେଖେ କ ଯାଉଛି ଛାଡ ଆ କମ ଚାଲ ଇଏ ପ୍ରବଳ ଚାଲାକ ଏରା ଏ ଦୌଡ଼ିକି ପଳଉଛି ରେ ତାକୁ ଆଉଥରେ ବୁଡେଇ ନେଇ ଘର ଭିତରେ ଛାଡ଼ିଦେ ସେ ବାଲି ତ ହବ ତାରିକା ପୁଣି ବାଲି ହେଇଗଲା ତାକୁ ବୁଡେଇ ଦେ କେତେ ନେଇ ଛାଡ଼ିଦେ ପୁଣି ବାଲି ହେଇଗଲାନି ହେଲା ଲାଷ୍ଟ ଗାଧା ସରିଲା ହେଲା ତାକୁ ଆଣି ନେଇ ଛାଡ଼ ତା ଆଣେ ପୋଛିଦବା ଆଣେ ଆଣେ ଘରକୁ ଆଣିକି ପୋଛା ହବ ଚାଲ ଏବେ ପୁରା ଗାଧେଇ ସାରିଛି ହେଲା ପୋଛା ହବ ତାକୁ ଦୁଷ୍ଟ ହଉଛି ଭାରି ଚିକଣ ହେଇଗଲା ତାକୁ ପୋଛି ଦବା ଚାଲ ଏବେ ଗାଧେଇ ସାରିଛି ଗୋଟେ ବୋଛା ବୋଛି କରିଦବା ଭଲସେ ଇଆଡେ ମୁଣ୍ଡ ଦେଖେ ଶୁଖିଗଲା ପରେ ତା ଚୁଟି ଉଠିବ ପଳଉଛୁ କୁଆଡେ ମଲା କେତେବେଳେ ତାକୁ ପୋଛା ପୋଛି ହେଲେ ତାକୁ ଟିକେ ଖରା ନେଇକି ବୁଲେଇ ଦେବୁ ତାପରେ ସିଏ ପୁରା ଖଡଖଡିଆ ହେଇକି ଆସିବ ପିଲା ଗାଧୁଆ ହେଇଗଲା ଗାଧୁଆ ଶେଷ ମୁଁ ତ କହୁଛି ଗାଡି ଆଣିଲା ପରେ ଚାଲ କଣ୍ଢେଇ ଏ ଯୋଉ କଣ୍ଢେଇ ଧରି ଯୋଉ କଣ୍ଢେଇ ଇଏ ପିନ୍ଧିକି ଯୋଉ ଆମର କମେଡି କରୁଛନ୍ତି
कंडे हेलमेट आ ड्रेस मु कहली तू कैमरा धरिबु मोर मजा करी लोक सहित हैला कौन सहित खाली कथा हबार अच्छी खाली मजा कथा हबार अच्छी आ कौन सी ओल्टी तो पाखु आसी तू को ताक पाखु जीवु सी फोटो उठेबा आसी तो पाखरे सी देखिबे जे एडा गोटे यूट्यूबर हां सी वीडियो आसी बनउछि ताको ओल्टी मो पाखु सी आसी मु ताक पाखु जीवा दरकार नै गाटा उठेबे 4 तारिख दिन 4 तारिख दिन कौन गला एंटा तू रहबो 4 तारिख दिन 4 तारिख दिन जीवु काडे 4 तारिख दिन जीवु काडे ଏବେ ଗାଡେ ବୋଟ पळेला ଏବେ ଚାଲିଲା ए खरा ए ताको ऊपर बसिलु ऊपर बसा चलो ए ऊपर का आ आ आ एडा आय खरा का आ सिटी कुंडे जा एडा एडा आइलु आ एडा आ खरा का एडी ए खरा का तो ए खरा को चल खरा इच्छा जाय बो छोड़ सो खरा रे सो एडी खरा सो एडी खरा रे